संगी संगवारी मन ला बसंत गुरु जी के राम राम। आप हो हमार संगवारी चैनल मा। जीवन के एक बड़ कीमती बात हम आज गोठियात हन संगी। ये जेन हमर नौजवान लइकन ह, पढ़ लिख के ह या पढ़त लिखत हो या अपन रोजगार व्यवसाय शुरू करत हो या व्यवसाय शुरू कर लेहे हो, यानी कि पढ़ने वाले लइका और स्टार्टअप वाला लइका, जे नवा नवा अपन करियर बनात हे वो लइका, और जेन लइका मन परीक्षा मा बैठे बर, प्रतियोगी परीक्षा में बैठे बर अपन सपना देख के वो रास्ता मा, लाइन रास्ता मा चलत हे तेनो लइका बर, और जेन लइका हर अभी कुछु लाइन रास्ता नहीं पकड़े हे और वो यही नहीं समझ पात हे कि ओकर जिंदगी में का करना हे, ओकरो बर जिंदगी मा अपन ला सुघर कैसे बनाई और अपन बोली बतरा, चाल चलन, गोठ बात, अपन प्रतिभा ला हम कैसे मोटिवेट होई। काहे कि अब दूसर कोई गोठियाथे गा, तोला सिखौना बात तो बड़ दुख लग जाथे। सिखौना बात ह कभी कभी तो भारी करू लग जाथे। हाँ, वो सिखौना बात कोई सुनथन ना, तो मन में भारी गुस्सा आ जाथे। कथे, "ए, तैं भारी मोला सिखौना देहे चले हस, मैं तोले का कम जानत हौं, मैं का तोले कम पढ़े लिखे हौं, का मैं तोले अनुभव कम हौं, का मैं तो उम्र ले छोटे हौं, का फलाना हौं, का ढेकाना हौं, तैं मोला का समझ रखे हस, मोला बुद्धू समझ रखे हस, गंवार समझ रखे हस, हैं, ऐसे और जाहिल समझ रखे हस, ऐसे समझ रखे हस।" मन में तमाम तरह के भाव आथे और अपन स्वाभिमान ला कचोट पहुँचथे। ईगो, स्वाभिमान तो नहीं कचोटे, अहंकार ला कचोट पहुँच जाथे। अपन अपन जीवन शैली का कचोट पहुँच जाथे, अपन अपन जीवन जिए के ढंग ले ना भारी दुख पहुँच जाथे, एकदम करू लग जाथे गा। तो सिखौना बात ह तो कभी कभी भारी जहर से भी ज़्यादा ने करू हो जाथे, महुरा हो जाथे एकदम, ओहो हो हो। और जिंदगी में बड़ दुख पहुँचथे। तो आदमी का कह देथे, "अरे गा, सच बात बड़ा कड़ुआ होथे।" नहीं संगवारी हो, सच बात बड़ मीठा होथे, है ना? बस ये ओकर समझे और समझे के तरीका और बोले के तरीका बहुत मीठा और करू बनथे। न सच कभो कड़ुआ होए, न मीठा होए, न झूठ कभो कड़ुआ होए, न मीठा होए। वो तो हमार बोले के तौर तरीका है। तो अपन आप ला रोज के रोज कैसे मोटिवेट हो जाए, एकर एक सामान्य से मैं ट्रिक बतात हूँ, इजी ट्रिक एकदम। ओकर ले अउ सरल ट्रिक तो बड़ा मुश्किल से पाबे। जिंदगी भी सुधर जाए और लक्ष्य नहीं पात हस तो वो लक्ष्य के बारे भी जान जाबे और तोला जिंदगी में अउ आगे का करना है एकरो बारे में जानबे। हाँ, ये एकदम सरल से गा, तै खुद के गुरुजी बन जाबे। हाँ, अपने आप तो तै बताए लागबे, तोरे अंदर में भीतर के गुरुजी तेन जाग जाहे, तोर अंदर के जेन एक अउ आदमी तेन जाग जाहे, तोर भीतर में एक बहुत बड़ा टैलेंट, बहुत प्रतिभाशाली व्यक्ति है। हाँ, तोर शरीर के भीतरी मा। त एके ठो शरीर नो हच, ये चमड़ी के शरीर होथे और ओकर बाद एक मन के शरीर होथे, है ना? हाँ, वो शरीर ह फिर तोर मदद करना शुरू करही। का ट्रिक है? तो संगी संगवारी हो, जब सुत के उठथा ना, तेकर पहले सुते ल पड़थे, तभे तो सुत के उठबे गा, है ना? तो सुते के बेरा तै 15 मिनट एक काम करबे, बड़ सरल काम है। का काम है कि तै ये देखबे कि तोर जीवन म का का आज बड़ गलत काम होगे अउ ओकर तोला का नुकसान होइस हे, अउ वो गलत काम काहे हो गइस हे, है ना? काकर दोष है, नहीं दोष है, तेकर विश्लेषण मत करबे, तो का हानि होइस, एला देख लेबे। दूसरिया काम ओतके बेरा लगे हाथ का करबे, आज तोर जीवन म का का बढ़िया काम होइस हे, तेनो ल देखबे। अउ ये बढ़िया काम करे बर तोर का ओमा शेयर हे, तेका देखबे। कि तोर कोई मदद करिस हे, कि तोर कर्म ह करिस हे, कि तोर कइसने भाग्य फल से मिल गइस हे, कि लगे ऐसे अंधा के हाथ बटेर लग गइस हे, का लग गे आखिर, वो अच्छा चीज का होए तोर जिंदगी म। अब अच्छा हो गे, तो फिर भगवान ला फिर धन्यवाद देबे गा कि आज के तोर जीवन में ये अच्छा होगे। तो दिन भर के अच्छा अउ खराब, माने लाभ हानि के देख लेगा। और देखे के बाद एक काम अउ करबे संगवारी, कि तोर भीतरी गुण म कोन कोन से अच्छाई हवय अउ वो अच्छाई से तोका तोर जीवन म का का लाभ मिलत हे, एला सुरता करके तै अपने आप ला धन्यवाद देबे, है ना, कि भाई मोर म ये अच्छाई हवय, ये अच्छाई का मैं धन्यवाद देत हूँ। अब ये अच्छाई ला मैं हर भगवान के खेत म बोवत हूँ, ये अच्छाई ला मैं हर मुक्त करत हूँ। अब ये अच्छाई है ना, हजार गुना बन के मोर कति लहुटत हे। मैं बड़ खुश हूँ, गदगद हूँ। अतका कन भाव ल रख के, अइसने भाव ल करके संगवारी हो, धीरे धीरे, धीरे धीरे सो जाबे। है ना, जब तक नींद ना पड़े मन के भीतरी म, वो तोर अच्छाई ला गुनत जाबे अउ ओला मुक्त करत जाबे अउ धन्यवाद से भरत जाबे। अउ सो गए गा, अब तो नींद पड़ जाए, है ना, धीरे धीरे करबे त नींद पड़ जाथे, भारी नींद पड़थे, हाँ, एकदम। अब सुबह उठ गए गा, सुबह तो नींद खुल जाए। यदि तैं 9 बजे सुते हस, त 3 बजे नींद खुल जाए, 10 बजे सुते हस, त 4 बजे नींद खुल जाए, अउ 11 बजे सुते हस, त 6 बजे नींद खुलही, अउ 12 बजे सुते हस, त फिर कतका टाइम नींद खुलही, अलकरहा टाइम में भाई, ओला हम नहीं जान सकन। अउ 2 बजे सुते हस, त तो फिर हो गए, फिर कतका टाइम जागबे, कतका टाइम का करबे, ओकर तहीं जानबे भाई, ओला हम नहीं जान सकन। ओला काहे, अरे भाई, भिनसारहा उठे के बेरा तैं सुतत हस गा, त तो तोर दिन ह तो वही चढ़ी जाए ना। फिर उठबे 10-11 बजे, 12 बजे, अउ उंघाता राम रहिबे दिन भर, है, दिन भर आँखी कान एकदम लगत रही गा। कैसे, हव, ओकर तहाँ जीवन कोई चीज जीबे, हम का करत हन ओकर संगवारी हो। त जैसने सोबे तैसने जागबे, हाँ। अउ जतका, त 9 बजे, 10 बजे सुतबे ना, त ये भावना ल बढ़िया कर सकत हस, ये ट्रिक बढ़िया बैठ फिट हो जाए। बहुत हो गए तो 11 बजे, अधिकतम हो गए तो 10:30 बजे तक अपन बिस्तर में चल दे भाई, अउ 11 बजे तक तैं सो जा। अउ 2 बजे सुतइया संगी बर मोर एके ट्रिक हे कि वो यही सोचे करे कि कल से मैं सही समय में सोवत हूँ अउ सही समय में जागत हूँ। सही समय में सोवत हूँ, सही समय में जागत हूँ, ये भाव ल यदि बनात जाए, बनात जाए ना संगी संगवारी हो, तो धीरे धीरे ओकर जो नींद हे वो 10 बजे आना शुरू हो जाए। हाँ, काहे हमर सुते के सही समय 10 बजे, सो जा। तो अब जागे के बेरा का करना हे संगी? जागे के बेरा तो जीवन म ते जेन जेन तोर सद्गुण हे, का का तोर अंदर में सद्गुण हे, का का तोर अच्छा भावना हे, ते का का बढ़िया काम करथस, अउ ये समाज ला का का लाभ होथे, तोला का का लाभ होथे, एला जरूर गुन। अउ गुने के बाद ना फिर एक बार भगवान ला thank you कर, हाँ, खुद खुश हो। अउ एकर बाद इहू देख, ये तोर अच्छा गुण से तोला का का हानि होथे, अउ तोर के अंदर म वो कौन कौन सी बुराई हे, जेन तोका लगथे बुराई हे, ओकर से तोला का लाभ होत हे, ओला सुरता कर। यदि लाभ होत हे, त भाई अब तो कोने हानि वाला बात ल रखही आदमी, त लाभ वाला बात ल रखथे। जेन दिन तोर वो बुराई ह, वो अवगुण ह तोका हानि लगे लागही, तेन दिन तो खुद जान डारबे कि भाई अब एला मोला छोड़ना चाही, काहे अब नुकसान होथे। तो का तोर फायदा होथे जिंदगी म, का तोर हानि होथे जिंदगी म, अतके बस ला तो देखना हे। अउ देखे के बाद अपन आप ला दुनों का छोड़ देना हे, न वो भलाई में चिपके रहना हे, न वो बुराई में चिपके रहना हे। अतके सोच कि न ये भला मैं करत हूँ, न ये बुरा मोरे, न ये भला मोरे। भैया जेन हे, ये मैं जिस होहय, वो होहय। अब जय राम जी कह के अब आँखी ला बंद कर, 2 मिनट तक दोनों नाक से गहरा सांस ले। ऐसे, अउ हिंदू भाई बहन हस त कि मुस्लिम भाई बहन हस त कि ईसाई हस त कुछ हो, यदि कहूँ ओंकार कर ले हे 15 मिनट के, वही बिस्तरे म, अभी जागे नहीं है, भुइयां म पैर के नहीं रखे है, अभी गोड़ के नहीं रखे है, हाँ, अब ओतके टाइम 10 मिनट, 5 मिनट को होता है, ओंकार का कर ले हे, त तो जिंदगी के ना एक मोटिवेशन दिन भर बने रही, अउ बड़ा सुघर जिंदगी शुरू हो जाथे का धीरे धीरे। हाँ, कैसे करना है वो ओंकार ला? मने मन में भाई, जोरदार चिल्ला के नहीं बोलना है, ऐसे नहीं करना है, ओम ऐसे नहीं कहना है, बहुत आस्ते आस्ते ओम। ऐसे ना आहिस्ता आहिस्ता ओम के ओंकार का सुनना हे अउ बंद आँख से ओला देखना हे। अउ ओतका करे के बाद आखिरी म फिर राम राम ऐसे कह के उठ जा गा, पैर का रख ले जमीन म। देखबे 15 दिन के बाद कैसे तो जिंदगी में मोटिवेशन शुरू हो जाए, 15 दिन के बाद कैसे तोका निर्णय आना शुरू हो जाए। 15 दिन लगातार कर तो भला, ओकर बाद करत रहिबे, रोज के रोज करना है भाई, नांगा नहीं करना है। हाँ, कुछ हो जाए, नांगा नहीं करना है। फिर जिंदगी में जिन तोर निर्णय नहीं होथे, वो सब निर्णय होना शुरू हो जाए। और जहाँ जहाँ तोर गलती परत हे पाँव ह, ओकर तोका अकल आ जाए, मोको दे पाँव सुधार लेने चाहिए। हाँ, और बड़ जिंदगी में गलती रथे गा, फिर वो गलती सुधारे के मौका तो मिलथे, ऐसे जब करबे तो। और धीरे धीरे वो गलती सुधरत जाथे ना, तो अच्छा होत गए, अपन मन के अच्छा होत गए गा, गलती सुधर गए तो अच्छे हो गए। हाँ, अउ गलती खाली होत हे जगह ह, तहाँ तो अच्छाई भरात जात हे ओमा। अतके तो करना हे संगवारी हो। अउ देखिहा तहाँ जिनगी, यदि गधा लइका हे, तेनो होशियार, होशियार लइका हे, वो बड़ होशियार। अउ जे परीक्षा में पास नहीं होथे, वो पास हो जाए, प्रतियोगी परीक्षा में जेन फद्दा लाथे, वो ना धीरे धीरे करके आगू बढ़त बढ़त टॉप कति आ लगथे गा। हाँ, अउ टॉपर लइका के जिनगी भी में नैतिक जीवन आ जाथे, मानवीय गुण आ जाथे। अरे, बहुत शानदार जिंदगी हो लगथे, देखिहा त करके भला, बड़ सुग्घर काम हे। हाँ, न कुछ नहीं लगे, हर्रा लगे न फिटकी, रंग आय चोखा। तो जिनगी में ऐसे छोटे छोटे बात, जेन बड़ अनमोल बात हे, ओकर लेके हमन आथन संगी। अउ तब तक ले अभी राम राम।